ओम नमः शिवाय के जाप कइला से मनुष्य के अंदर साहस अउरी उत्साह पैदा होला। निरंतर जाप से मृत्यु के भय के भी जीतल जा सकता। ओम नमः शिवाय के जाप से क्रोध, घृणा, मोह, लोभ, भय, काम आ विषाद खत्म हो जाला। भाग दौड़ के जीवन में तनाव और चिंता से बाहर आवे के बाद तो मनुष्य के ओम नमः शिवाय के जाप करे के पड़ी। आजकल हर मनुष्य योग और अध्यात्म के सहारा ले रहल बा। ओम नमः शिवाय आत्मा के शुद्धि, तनाव और मुक्ति के आसान मंत्र बा। ओम नमः शिवाय के जाप कइला से ही मनुष्य जीवन चक्र के रहस्य के समझ पावेला। मोक्ष के प्राप्ति खातिर भी ओम नमः शिवाय के जाप कइल जाला। ओम नमः शिवाय के पंच तत्व के प्रतीक मानल जाला। ओम नमः शिवाय के ये पांच तत्व के स्वामी भगवान शिव ही बानी। ओम ब्रह्मांड के ध्वनि बा। ओम के अर्थ शांति और प्रेम बा और पांच तत्व के सामंजस्य के खातिर ओम नमः शिवाय के जाप कइल जाला। ओम नमः शिवाय के जाप में इतना शक्ति बा कि मनुष्य के सारा दुख परेशानी दूर हो जाला। ओम नमः शिवाय के जाप कइला से भोलेनाथ अति शीघ्र प्रसन्न हो जानी और भक्त पर अपन कृपा बरसावे लागेनी।